एम अक्कुन आयगस गही अगुवाई नू और सरना एड़पा गही अगुवाई नू दव ले से मिलजुल के प्रार्थना नना लगदम। प्रार्थना ती मुन्द बारे धरती आयो ती एम होरमाम धरती कप्पर की आशीर्वाद नेआ लगदम। धातु पद्दा गही सरना ती, चाला ती, महान कारना गे, एमा गे आशीर्वाद चिके। जय धरती आयो। जय धरती आयो कप्पा होरमर। तगी जा, दो ख़ेक्खन जोड़ा, होरमर जा, और मिलवाना की कोशिश नना की आगने। दोनों ख़ेक्खन जोड़ा, अन्नेम मिंख़ा। जय सत धर्मे। जय सत धर्मे। एम दोनों ख़ेक्खन 10 उंगली जोड़ार की होरमा ओन संगेम प्रार्थना नना लगदम। एम्है प्रार्थना पत्तर के और एमा गे होरमम गे दव नलख नना गे, सुख से रआ गे, धनवान गुणवान विवेकवान मना गे आशीर्वाद चिके सत धर्मे। सत धर्मे।